तो राम राम भाई सारे भाइयां ने, मेरा नाम है भाई आदित्य। अर भाई आपां ने आज ब्लॉग कर दिया है भाई स्टार्ट। सवेरे उठ दिए भाई, सबसे पहले पी भाई चा। फेर भाई चा पींदे पींदे एक काम आ गया था, मग्गा टेक दिया था भाई आपां ने बेड पे। बेड पे फेर भाई आपां वीडियो शूट नहीं कर पाए। फेर भाई घर के लग गए थे रोटी सब्जी की तैयारी करण भाई, और फेर ये मिर्च चीरण लग रहे थे भाई। आज मेरे भाई का पेपर है भाई कुरुक्षेत्र, उसकी खातर भाई रोटी सब्जी पैक करांगे भाई। 2 दिन रह के आओगा कुरुक्षेत्र में भाई। मिर्च चीर दी थी, फेर आपां ने भाई ये मिर्च बना के ना मानो सही मिर्च मसाले गेर के ना आपां ने टिफिन में पैक कर दी थी। फेर भाई मेरी मम्मी बनाने लगी थी रोटी, इतने मन्ने एक बोतल लासी की भर दी थी भाई। फेर आपां ने यो गद्दा ठा लिया भाई, देखो यो दाग लग रहा, यो है भाई चा का दाग। फेर आपां चढ़ गए थे भाई ऊपर अपना गद्दा लेकर ना। अर भाई तम सोचते होगे रोज की रोज ऊपर के करण जावे है, यो काम हो जाए भाई घणे। अर बंदा एक हो गया भाई, मैं के कर सका भाई। फेर भाई आपां गद्दा ले आए थे, गद्दा म्हारे आपां ने सामी आली दीवार पर बगा के फेर आपां ने भाई गेट खोल लिए थे ऊपर के। फेर आपां ने भाई ठाई आड़े तै नाली, नाली भाई आपां बाहर ले गए थे, बाहर ले जाकर ना आपां ने यहाँ गेर दी थी टूटी के धोरै। फेर भाई आपां टूटी लगाण लग गए थे भाई इसने नाली ने। फेर भाई आपां ने लगा दी थी, फेर या सीधी कर ली भाई। फेर ये अड़बेडे खा गए थे, आपां ने ये काट दिए भाई सारे के सारे। फेर भाई आपां ने टूटी चालू कर दी थी, पानी आया कोनी भाई। फेर हाथ में फेर पानी आ गया भाई। फेर आपां ने भाई ये धो दी थी, आप देख सको हो भाई, आपने दिखाई दूंगा चा कुकर ली। फेर भाई आपां ने पानी तो मार दिया था भाई, फेर यो धूण तो लायक नहीं रहा था, लेकिन इतनी देर में टूटी भी लिकड़ आई भाई। इसका के कर सका हाँ, इब नू और बताइयो भाई। इसका कारण नरेंद्र मोदी। फेर भाई आपां ने टूटी भी लगा दी थी या अटका। फेर भाई गद्दा में तो इब भी चा लिकड़न लग रही थी भाई। फेर आपां ने के करया, हाथ के लग सारा गद्दा पीट दिया भाई। फेर या सारी चा लिकड़ गई थी। फेर भाई आपां ने टूटी बंद कर दी थी और फेर आपां गद्दा टेकण खातर जगह देखण लग गए थे भाई, जगह मिली कोनी। फेर आपां ने यो स्यामी आली दीवार पर खड़ा कर दिया भाई। ओड़े जाके देख्या तो भाई फेर धूप तो थी ए कोनी उन्ने। फेर चागरदा को घूम के देख्या तो भाई धूप मिल गई थी। जिस साइड अपना कैमरा धरया था ओड़े धूप आण लग रही थी भाई। फेर यो गद्दा ओड़े दचा दिया था भाई आपां ने, और फेर आपां नीचे कानी चाल पड़े थे भाई। आपां फेर नीचे पहुंच गए थे भाई, गर्मी घणी हो रही थी। मन्ने घर क्यां दी कही अक एसी लेके आनी है भाई, लेकिन मानने ही कोन थे भाई। लेकिन भाई फेर आपां पंखा नीचे आके बैठ गए थे भाई, के कर सका हाँ, और पंखा ही है अगला सहारा। तो फेर भाई देखांगे, करांगे दो चार बारी और अपील भाई, मान जे तो। फेर आपां भाई गर्मी घणी हो गई थी, फेर आपां नहाण लग गए थे भाई। आपको मिलते हैं भाई नहाने के बाद, देखते हैं भाई गर्मी कम होगी या फिर और बढ़ेगी भाई, देखते हैं, मिलते हैं नहाने के बाद। भाई आपां इब नहा लिए हैं और नहाने के बाद आपां ने कर लिए थे भाई अपने बाल सेट। और भाई अपने घर के मान गए थे भाई एसी खातर, क्योंकि बहुत पैसा है अपने पास, तिजोरियां भर रही हैं, इतना पैसा है कि खत्म ही नहीं हो रहा। आज ही मैं 25 करोड़ रुपए लेके निकला था मार्केट में खर्च करने के लिए। साला, बहुत ज्यादा मेहनत करने के बाद भी 16 करोड़ रुपए खर्च हुए। इब जल्दी जल्दी दुकान पर जावांगे भाई, अपनी एसी बुकिंग करके आवांगे। लेकिन उससे पहले भाई आपां ने रोटी खाई थी भाई। रोटी में आज तो सेव भाजी सब्जी बना रखी थी भाई, तीन रोटी टेक रखी थी भाई, आपां ने रोटी खा ली थी भाई। अरे रोटी खांदे होनी तो भाई कोई बालक भी टीवी नहीं देखा, ऐसा तो हो ही नहीं सकता भाई। आपां ने भी टीवी के बटन ऑन कर दिए थे भाई, अर आपां लग गए थे भाई अपना यूट्यूब चलाण। यूट्यूब चला लिया था भाई, यूट्यूब चला के ना आपां ने भाई तारक मेहता ढूंढ्या भाई, किते भी नहीं मिल्या। फेर आपां ने नया एपिसोड काढ लिया था भाई, फेर ऐड आ गई थी भाई, फेर आपां ने दोबारा ठा के फेर चला दिया था भाई, यो चल पड़ा था। फेर अपना रोटी खा के ना भाई, फेर आपां आराम तै लेट गए थे भाई, फेर भी आपां तारक मेहता देखने लाग रहे थे, देख सको भाई। फेर भाई आपां आराम तै बैठ गए थे, फेर भाई चल पड़े थे अपना एसी लेण खातर। फेर मेरी मम्मी सूट सीमै थी भाई, फेर भाई जी को लग था। 6 hours later. 3 बज गए थे भाई। फेर भाई एसी आला का फोन आ गया था कि भाई बाहर लिकड़ आओ, थारी एसी आ ली है भाई। फेर आपां बाहर चल गए थे भाई। एसी आले ने भाई सारे पट्टे खोल के ना भाई एसी के, अर यो तारण खातर उतरया था भाई। इतनी देर में गाड़ी आ गई थी भाई, फेर गाड़ी लिकड़ गई थी भाई। फेर भाई सारा सौदा उतार लिया था भाई एसी का। सारा सामान उतारण के बाद भाई बात थी इंस्टॉलेशन की, तो भाई एसी का इंस्टॉलेशन की वीडियो आपको कल देखने को मिलेगी। भाई आपां ने सारा सामान उतार के ना भीतर टेक दिया था भाई, अपनी एसी धरी अपने, तो भाई कल देखने को मिलेगा। मिलते हैं भाई कल वाले व्लॉग में। जय हिंद। Tomorrow, tomorrow.